ना ताले गुरुदेव कलिजुगर लोक मैंने सतर्क सचेतन केमिति हेबे जदि आपण मालिकार थिबा ठार गार अंक गणना को बुझीपारे ना कलिजुगर लोक मैंने परिवार भितर संसार भितर स्त्री पिला छुआ धरी तेल ऋण भितर जीवन बीतौथिबा लोक मैंने जदि साधारण बुझीपारे ना विषयासक्त मनीष ताले सतर्क सचेतन केमिति हेबे परिवर्तन केमिति हेबे शिष्य रामचंद्र को अच्युतानंद कहते बाबू रे कलिजुगरे मोर मालिका बुझी समस्ते न पारिले मध्य अनेक मो मालिका को बुझी बुझाई पारि ना किए गुरुदेव से माने आज मालिका वचन आलोचन ज्ञानी गुणी मंडली सुधी जाने आम ई विषय आलोचना करने जाऊे कलिजुगरे अच्युतानंद मालिका बुझीब कि जानब कि जनइब कि ये कथा मालिकार महापुरुष लिखिं आज आम आलोचना करने जाऊे खड़िकार खड़ी बणा हो जीव तिथि लग्न नामी प्रीब मृछ निवारणी प्रभु दासरथी से काले उदय ध्रुव से काले उदय ध्रुव हे सुजाने से काले उदय ध्रुव से काले उदय ध्रुव हे सुजाने से काले उदय ध्रुव खड़िकार खड़ी बणा हो तिथि लग्न न मिल खड़िकार खड़ी बणा हो तिथि लग्न ठार गार हिसाब अंक एगुरा किसी बुझीपार ना आ समय जे केतबेले कौन घटना घटब ज्ञानी गुणीमंडली सुधीजने पांजिकार माने खड़िकार माने गणना करती वर्ष आरंभ गणना करी देखती ये वर्ष विश्वर स्थिति कौन हेब पाणीपाग जलवायु केमिति हेब रोग व्याधि कौन अच्छी ए वर्ष कौन अनुकूल रही देश विषय एवं राज्य विषय खड़िकार माने पांजिकार माने गणनाकार माने गणना कर देता या घटना हम अच्युत महापुरुष कहले बाबू रे ये खड़िकार खड़ी बणा हो जीव तिथि लग्न ना मिलिब मृछ निवारणी प्रभु दासरथी से काले उदय ध्रुव से काले उदय ध्रुव हे सुजाने से काले उदय ध्रुव से काले उदय ध्रुव हे सुजाने से काले उदय ध्रुव खड़िकार खड़ी बणा हो तिथि लग्न न मिल मिलछ निवारण प्रभु दासरथी से काले उदय ध्रुव गणा हो पाइबे ना कि हिसाब किताब जहाँ कही घटब ना जहाँ कही गणना करी हेब ना कहीं समको विषम करंती विषम को से सामा इच्छा हेले होइब लीला शून्य अंकेना लीला शून्य अंकेना हे सुजाने लीला शून्य अंकेना लीला शून्य अंकेना हे सुजाने लीला शून्य अंकेना सम को विषम करंती विषम को जे सम तांको इच्छा हेले होइब लीला शून्य अंकेण जहाँ जहाँ घटना घटब तांको इच्छा हेब आम इच्छा किसी हेब ना आम गणना करवा हाँ ये स्थिति अच्छी माने प्रकृति ये परिवर्तन हम कि ना प्रभु छटकिनी परिवर्तन करदेवी तेणु महापुरुष कहले खड़िकार खड़ी बणा हो तिथि लग्न न मिल मिलछ निवारण प्रभु दासरथी से काले उदय ध्रुव जिते प्रभु दासरथी से काले उदय होते अवतार नहीं प्रभु कलकी से महापुरुष कहते कि कौन परिवर्तन हेब कौन ना व्यंग कहे बेंगुली लो मही क्षण क्षण ज्ञान मही क्षण क्षण के परिवर्तन हम आपड़ जानीपारे ना केतबेले कौन घटना घटव हठात कि अचानक सब घटना घटीज संसार रे बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की ज्ञानी गुणी मंडली श्रद्धे जाने तेणु महापुरुष को बाबू रे परिवर्तन समय ये समय परिवर्तन आउ ई समय एभली परिवर्तन हेब ताहा अचानक हेब हठात कि आप किसी जानी नथिबे कि आगुरु सूचना पाई नथिबे
ଏଭଳି ପରିବର୍ତ୍ତନ ଚଟକିନି ହେବ। ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ଲେଖା ଯନ୍ତ୍ର ମାନ ଓଲଟି ପଡ଼ିବ ପଢ଼ା ଜ୍ଞାନୀ ହେବେ ବଣା ମଙ୍ଗ ମଙ୍ଗୁଆଳ ବୋଲ ନ ମାନିବେ ଜ୍ଞାନ କହି ଅକଳନା ଜ୍ଞାନ କହି ଅକଳନା ହେ ସୁଜନେ ଜ୍ଞାନ କହି ଅକଳନା জ্ঞান কহিয়া কলনা হে সুজনে জ্ঞান কহিয়া কলনা লেখা যন্ত্র মান ওলটি পড়িব পড়া জ্ঞানী হেবে বଣା বিজ্ঞান কোণ কিছু কহিপারিব ନାହିଁ না খড়িকার খড়ি তো বଣା হয়েଯିବ ସେମାନେ ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ କେତେବେଳେ କ'ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଏ ସମୟରେ ହେବ। ଏ ଅନନ୍ତ ଯୁଗରେ ଅନନ୍ତଙ୍କର ଲୀଳାରେ ଏ ଯୁଗ ପରିବର୍ତ୍ତନ ସମୟରେ ଚଟକିନି ଚଟଚାଟ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ। ଭାବିନଥିବି ଏବଂ ଜାଣିନଥିବି ଅଚାନକ ହେବ ତାହାକୁ ଖଡ଼ିକାର ମାନେ ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ ଗଣନା କରି ଭୁଲ ହୋଇଯିବ। ଆଉ ବିଜ୍ଞାନ କ'ଣ ଜାଣିପାରିବ ନାହିଁ ବିଜ୍ଞାନ କ'ଣ ଏ ବିଷୟରେ ଆଗରୁ କିଛି ସୂଚନା ଦେବନି ପରିବର୍ତ୍ତନ ସୂଚନା କିଛି ଆମକୁ ଦେବନି ସଂସାରକୁ ସାରା ସଂସାର ବାସିକି ବାବୁରେ ବୈଜ୍ଞାନିକ ଯନ୍ତ୍ରମାନ ଅଚଳ ହୋଇବ ବାବୁ ଅଚଳ ହୋଇବା ହରିଙ୍କର ଚକ୍ର ଖାଲି ଘୁରୁଣା ଯେ ଥିବ ବାବୁ ଘୁରୁଣା ଯେ ଥିବ ବୈଜ୍ଞାନିକ ଯନ୍ତ୍ର ଅଚଳ ହୋଇବ ହରିଙ୍କର ଚକ୍ର କାଲି ଘୁରୁଣ ଯେ ଥିବ ବୈଜ୍ଞାନିକ ଯନ୍ତ୍ର ଅଚଳ ହୋଇଯିବ କାମ କରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ଲେଖିଲେ ଲେଖା ଯନ୍ତ୍ର ମାନ ଓଲଟି ପଡ଼ିବ ପଢ଼ା ଜ୍ଞାନୀ ହେବେ ମଙ୍ଗ ମଙ୍ଗୁଆଳ ବୋଲ ନ ମାନିବେ ଜ୍ଞାନ କହି ଅକଳନା। ତାହେଲେ ଗୁରୁଦେବ ଆପଣଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ଜାଣିବ କିଏ କଳିଯୁଗରେ ଏଠାରକାର ହିସାବକୁ କିଏ ଜାଣିକି ଆଗକୁ ମଣିଷକୁ ସତର୍କ କରିବ ଇଆ ଘଟଣା ଘଟିବ ବୋଲି ନା ବାବୁରେ ସଂସାର ମଧ୍ୟରେ କେମନ୍ତେ ଜାଣିବେ ନରଙ୍ଗେ ଦେହ ବହି ଗତ ଆଗତ ଯେ ଯୁଗର ବ୍ୟବସ୍ଥା ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ ହେ ସୁଜନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ ହେ ସୁଜନେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣା ନାହିଁ। ଭୀମ ବହି କହିଲେ ସ୍ତୁତି ଚିନ୍ତାମଣିରେ ପଦଟି ସଂସାର ମଧ୍ୟରେ କେମନ୍ତେ ଜାଣିବେ ନର ଅଙ୍ଗେ ଦେହ ବହି ସଂସାର ଭିତରେ ନର ଶରୀର ଧାରଣ କରି ଏ ତେଲ ଲୁଣ ଦୁନିଆ ସଂସାର ଭିତରେ ସ୍ତ୍ରୀ ପିଲା ଛୁଆ ଚଳଉଥିବା ବିଷୟା ଭିତରେ ବୁଡ଼ି ରହିଥିବା କଳିଯୁଗର ସାଧାରଣ ମଣିଷ ଇଏ ଗତ କହିଲେ ଅତୀତ ଏବଂ ଆଗତ କହିଲେ ଭବିଷ୍ୟତ ଏ ଦୁଇଟା ବିଷୟରେ ସମସ୍ତେ କହିପାରିବେ ନାହିଁ ସାଧାରଣ କଳିଯୁଗର ମଣିଷମାନେ ତାହେଲେ କିଏ ଜାଣିପାରିବେ। କିନ୍ତୁ ମହାପୁରୁଷ କହିଲେ ବାବୁରେ ଯେ ଯେତେ କହିବ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ହେବ ମୋର ଅନୁଭବ ତହିଁ ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଭଳି ଯାହାକୁ ମୋହର ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ସେହି ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ସେହି ହେ ସୁଜନେ ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ସେହି ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ସେହି ହେ ସୁଜନେ ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ସେହି ବୋଲେ ଯିଏ ଯେତେ କହିବ ସର୍ବମିଥ୍ୟା ହେବ ମୋର ଅନୁଭବ ତହିଁ ଯିଏ ଯେତେ କହୁଥିବ ଆମକେ ହେଇଯିବ ସମକେ ହେଇଯିବ ସମକେ ହେବ ଆଗକୁ ଏଇଆ ଘଟିବ ନା ଯିଏ ଯେତେ କହିବ ସର୍ବମିଥ୍ୟା ହେବ ସବୁ ମିଛ ହେଇଯିବ ମୋର ଅନୁଭବ ତହିଁ। ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ ଜାତ ସ୍ମର ଭକ ତାଙ୍କୁ ସବୁ ଜଣା ବଣା ତ ନହିବେ କିଛି ବିଦ୍ୟା ବିଶାରଦ ସର୍ବଶାସ୍ତ୍ର ଭେଦ ଜାଣି ନ କହିବେ କିଛି ଜାଣି ନ କହିବେ କିଛି ହେ ସୁଜନେ ଜାଣି ନ କହିବେ କିଛି ଜାଣି ନ କହିବେ କିଛି ହେ ସୁଜନେ ଜାଣି ନ କହିବେ କିଛି ଜାତ ସ୍ମର ଭକତଙ୍କୁ ସବୁ ଜଣା ବଣା ତ ନହିବେ କିଛି। ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ କହିଲେ ବାବୁରେ ମୋର ଯିଏ ଜାତ ସ୍ମର ଭକ୍ତ ନା ସିଏ ବଣା କିଛି ହେବେନି ଜାଣିଥିବେ ଘଟଣା ଦେଖିବେ ଇଆ ହେଉଛି ସଂସାରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଇଆ ହେଉଛି
परिवार भितर ये कलिकजिया झगड़ा हो जो स्त्री सकाळु उठिकी शाशु शशुरंकर पाद पानी पीकरी नित्य घर दिनचर्या आरंभ करूला सकाळु उठी गाधई सारा गाधई सारा शंका सिंदूर धारण करी खाऊ नथला खाइबा पूर्व शंका सिंदूर ए शंखारे टिके सिंदूर मथारे सिंदूर एवं सीमंतरे सिंदूर धारण करुला धारण कर सारी स्वामी की प्रणाम करुला एवं शाशु शशुरंकर पाद पानी धरिकी पीउला जो स्त्री महापुरुष को जने बड़ी जुगरे ताहा परिवर्तन हो सात महापुरुष कहते जात स्मर भकत सब जना बणा तो नहिब किछि विद्या विशारद सर्वशास्त्र भेद जानी न कहे कि जानी थे कलिजुगे या घटब परिवार श्रृंखला या हे स्वामी स्त्री भीतर संपर्क या हे आगू या घटना घटब हाँ जदि कौटी घटीगला आश्चर्य हे ना जदि कौटी बाप को पुओ भिन्न करदेला बापा माँ को अलग स्त्री की धरी रोषे कर खाइला ये मैंने जातस्मर भक्त बणा हे ना कहीं ये आगुरी महापुरुष लिखिछन या हे हाँ हो मालिकार लिखा होता या से मैंने आश्चर्यचकित हे ना जदि देखिए पथर भाषुची सोल बुड़ी जाऊँगी आश्चर्य हे ना कहीं ये मालिकार लिखा अच्छी या घटना घटवा आग को आम जाचु एक कथा आउर देखिए फलू फल ही जात तोषिब प्राणीकर चित्त यदि फल भितर फल गोटे सृष्टि है जानवे हाँ मालिकार ये महापुरुष कहते ये घटना घटला आंब बौड़ अधीन दला आश्चर्य हे ना महापुरुष कहले बाबू रे जातस्मर भकत सबू जना बणा तो नहिबे किछि एमाने बणा हेबे ना ये घटना गुड़ी को देखिकी किंतु महापुरुष विद्या विशारद सर्वशास्त्र वेद जानी न कहे कि सबू जानी कि सर्वसम्मुख में कौटी आलोचना हेले एमाने तर्क करेंगे ना बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की महापुरुष कहले बाबू रे शास्त्र बीज शास्त्र रे रही अर्थ अर्थांतर नहीं जे जानिब से जात स्मर हेब थोके थिबे जही तही थोके थिबे जही तही हे सुजाने थोके थिबे जही तही थोके थिबे जही तही हे सुजाने थोके थिबे जही तही शास्त्र बीज शास्त्र रही अर्थ अर्थांतर नहीं जे जानब से जात स्मर हेब थोके थे जही तही जे जानी शास्त्र कथा पुराण कथा गुप्त कथा भविष्य कथा से जात स्मर जात स्मर सारा पृथ्वी में थोके जही तही थे समस्ते नथिबे जही तही थोके थे बुझिले तो शिष्य रामचंद्र पचारे गुरुदेव ये जात स्मर भगत आपण कहते पूर्व जन्म आपण सहित संपर्क थी विभिन्न जन्म आपण तेर जन्म से जन्म आपण सहित संपर्क थी आउरी मध्य से जन्म सब जानी थे जात स्मर तारे सी संसार केते थिबे कोटी केते थिबे ना बाबू रे कोटी के गोटी जानंदी रस तीन शास्त्रे गहना सेही महिमा प्रकाश निशे से ही दास आने मुकहंती नहीं आने मुकहंती नहीं है सुजाने आने मुकहंती नहीं आने मुकहंती नहीं है सुजाने आने मुकहंती नहीं महापुरुष कहले कोटि के गोटे जानती रस तीन शस्त्रे गणा से सारा पृथ्वी रे राम रे मोर 3000 बछा बछा जातस्मर भक्त माने थे से माने मोर मालिका को बुझी बुझाई पारिबे परिवर्तन ये पृथ्वी रे कौन केतेबेले घटुची एवं ताकू लक्ष्य कर जानी हाँ ये घटना घटब एवं एभली घटिले आगू यार भविष्य कौन हम से माने जानी कोटि के गोटे जानती रस तीन शस्त्रे गणा से 3000 भक्त जातस्मर भक्त सारा पृथ्वी रे ठाबे ठाबे मोर थे आउ महिमा प्रकाश निश्चय से ही दास आने मो कहते ना से माने मो महिमा को प्रकाश करेंगे मालिका बुझी बुझाई पारे कलिजुगर लोक मानू कि आने मो कहते ना आउ क्या मुझे कथा कहनी तेणु से कहले हेतु दिया पांच नित्य पंच सखा 256 आओ ओला सोणी ठारे अरक्षित दास सर्वपरे श्रेष्ठ हेउ सर्वपरे श्रेष्ठ हेउ हे सुजाने सर्वपरे श्रेष्ठ हेउ सर्वपरे श्रेष्ठ हेउ हे सुजाने सर्वपरे श्रेष्ठ हेउ हेतु
ଦୁଦିଆ ପାଞ୍ଚ ନିତ୍ୟ ପଞ୍ଚ ସଖା 256 ଆଉ ଓଳା ଶୁଣି ଠାରେ ଅରକ୍ଷିତ ଦାସ ସର୍ବ ପରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଉ 256 ଜଣକୁ ମୋର ମାଳିକା ପୋଥି ମିଳିଥିବ ସେମାନେ ବୁଝିବାକୁ ବୁଝାଇ ପାରିବେ ଠାରଗାର ହିସାବ ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ କଥା ସେମାନେ ହିଁ କଳି ଯୁଗରେ କହିପାରିବେ ତ ସେଇଥିପାଇଁ ଶିବକଳ୍ପର ନବକଣ୍ଡ ନିର୍ଘଣ୍ଟର ଅଷ୍ଟମ ନିର୍ଘଣ୍ଟରେ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଲେ ଅଚ୍ୟୁତ ଠାର ଯେ କହିବ ନିଶେ ଭକତ ସେହି 256 ଜଣଙ୍କୁ ଏହି ଗ୍ରନ୍ଥ ମିଳାଇ 256 ଜଣ ମୋର ମାଳିକା ଗ୍ରନ୍ଥ ପୋଥି ପାଇଥିବେ ବୁଝି ବୁଝାଇ ପାରିବେ ବାବୁରେ ଗୁରୁଦେବ କେମିତି ସେମାନେ ବୁଝି ବୁଝାଇ ପାରିବେ ଆପଣଙ୍କ ଠାରକାର ପୋଥି ପୁରୁଣା କାଳିଆ ସେ କେମିତି କଳି ଯୁଗରେ ବୁଝି ବୁଝାଇ ପାରିବେ ନା ବାବୁରେ କେମିତି ବୁଝାଇ ପାରିବେ ଜାଣିଛୁ ନା କହିଲେ ପୂର୍ବ ହେତୁ ଥିଲେ ପ୍ରକାଶ ପାଇବ ଜ୍ଞାନ କଳା ଏହି ଦେ ଜ୍ଞାନ କଳା ଏହି ଦେ ଜ୍ଞାନ ଧାରଣାରେ ଗମୀନ ହୋଇ ନିଷ୍କାମୀ ପ୍ରାପତ ହୋଏ ନିଷ୍କାମୀ ପ୍ରାପତ ହୋଏ ପୂର୍ବ ହେତୁ ଥିଲେ ପ୍ରକାଶ ପାଇବ ଜ୍ଞାନ କଳାଇ ଦେ ପୂର୍ବର ହେତୁ ଥିଲେ ପୂର୍ବ ଜନ୍ମର ହେତୁ ଥିଲେ ସଂସ୍କାର ଥିଲେ ପୂର୍ବ ଜନ୍ମର ସମ୍ପର୍କ ଥିଲେ ପୂର୍ବ ଜନ୍ମର ଜ୍ଞାନ ଥିଲେ ପ୍ରାରବ୍ଧ ଥିଲେ ଜ୍ଞାନ କଳା ତାର ଏ ଦେହରେ ପ୍ରକାଶ ହେଇଯିବ ପଢ଼ିକି ନୁହଁ ପ୍ରକାଶ ହେଇଯିବ କିନ୍ତୁ ଧ୍ୟାନ ଧାରଣାରେ ଗମି ନ ହୋଇ ଧ୍ୟାନ ଧାରଣା ସମାଧି ଯୋଗ ଇ ବାଟରେ ଯାଇକି ଇଏ ସହଜ କଥା ନୁହେଁ ମୋର ପୂର୍ବ ଜନ୍ମର ଯାହାଙ୍କ ଉପରେ କୃପା ଥିବ ମୋର କୃପା ଥିବ ପୂର୍ବ ଜନ୍ମର ସଂସ୍କାର ଥିବ ସେଇମାନେ ହିଁ ଜାଣିପାରିବେ କେମିତି ହେଲେ କେବଳ ଭକତି ଆନେ ନାହିଁ ପ୍ରୀତି ଭାବେ ଭକତ ଲେଖୁଛି ଭାବେ ଭକତ ଲେଖୁଛି ହେ ସୁଜନେ ଭାବେ ଭକତ ଲେଖୁଛି ଯେତେ କହିବ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ହେବ ଭାବନାରେ ସବୁ ଅଛି ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣି ବେଳ କାଳ ଆସି ଲାଣି ହେ ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣି ଆଉ ଯିଏ ଯେତେ ଯାହା କହିବ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ହେବ କେବଳ ଭକ୍ତିରେ ଯିଏ ଥିବ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ କେବଳ ଭକତି ଆନେ ନାହିଁ ପ୍ରୀତି ଭାବେ ଭକତ ଲେଖୁଛି ଯେ ଯେତେ କହିବ ସର୍ବ ମିଥ୍ୟା ହେବ ଭାବନାରେ ସବୁ ଅଛି ଯିଏ ଯେତେ କହିବ ସବୁ ମିଥ୍ୟା କିନ୍ତୁ ଭାବର ସହିତ ଯିଏ ଭକ୍ତି ଭାବର ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧରିଥିବ ସଂସାରରେ ଭକ୍ତି ଭାବର ସହିତ ରହିଥିବ ସେଇମାନେ ହିଁ ମୋର ଏ ଜ୍ଞାନ କଳା ତାଙ୍କଠାରେ ପ୍ରକାଶ ହେବ ମୋର ଶକ୍ତି ପ୍ରକାଶ ହେବ ସେଇମାନେ ବୁଝି ବୁଝାଇ ପାରିବେ ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ କଥା ଜାଣିପାରିବେ କିନ୍ତୁ ପଞ୍ଚସଖା ଠାରୁ କହିବା ପାଇଁ କି ଏଥୁ ବଳି କେହି ନାହିଁ ଏଥୁ ବଳି କେହି ନାହିଁ ହେ ସୁଜନେ ଏଥୁ ବଳି କେହି ନାହିଁ ଛନ୍ଦି ବାନ୍ଧି କରି ଯେ ଯେତେ କହିବ ତା ପେଟ ପୋଷି ନୁହେଁ ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣି ବେଳ କାଳ ଆସି ଲାଗି ଶୁଣ ସୁଜନେ ଗୁଣି ଆମେ ପଞ୍ଚସଖା ମାନେ କଳି ଯୁଗରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବୁ ଆମ ମାଳିକାକୁ ଆମେ ଜନ୍ମ ହେଇକି ବୁଝେଇବୁ ଆମଠାରୁ ବଳି କହିବାକୁ ମାଳିକା କେହି ନାହାନ୍ତି ଆଉ ଛନ୍ଦି ବାନ୍ଧି କରି ଯେ ଯେତେ କଳି ଯୁଗରେ କହିବ ତା ପେଟ ଚାକଣେ ସେ ପୋଷି ପାରିବ ନାହିଁ ଆଉ ତ ସେଇଥିପାଇଁ ବାରଣ ବେଳକୁ ଗୋପତେ ରଖିଛି ପଦ୍ମେ ଭକତଙ୍କୁ ବାଛି ଆଉ 300 ମୋର ନାମ ଚିହ୍ନିଥିବେ 64ରେ ରଖିଛି ବାରଣ ବେଳକୁ ଏମାନଙ୍କୁ ସବୁ ବାଛିକି ସାଇତିକି ରଖିଛି ମୋର ଲୀଳା ପ୍ରକାଶ କରିବି ଭୂତ ଭବିଷ୍ୟତ କହିବି ଜ୍ଞାନୀ ଗୋଡ଼ି ମଣ୍ଡଳୀ ଶିଷ୍ୟ ରାମଚନ୍ଦ୍ର ପଚାରିଥିଲେ ସାଧାରଣ ଲୋକମାନେ ବୁଝିପାରିବେନି ମାଳିକା କିନ୍ତୁ କଳିଯୁଗରେ ଇଏ ଆପଣଙ୍କ ମାଳିକାକୁ ବୁଝି ବୁଝାଇ ପାରିବେ ଠାରଗାରକୁ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ମହାପୁରୁଷ ପ୍ରମାଣ ଦେଲେ ଆଜିର ମାଳିକା ବଚନରେ ଏହି ବିଷୟ ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ।